वा रोज जिना 10, 10:30 बजे उठबो करे थी, पेशाब की कर पर। तो उनको जो ठियो तो रोजीना को, तो वा तो सीधी घर में निकले और जा रो खाडा में बैठ पेशाब करे। जना तळा ने बैठो तो समधी, पेशाब करी टीका आराम से कर पेशाब, जब वो खड़ी होबा लागी, टों जैसी पाद दी। जना समधी धूज रियो तो जाडा में, जना वा समधी खै रियो तो तळा ने पड़्यो पड़्यो, तुतलार बोल रियो जाडा में, साफ कोनो उगड़ी वा बोल रियो तो वा। अरे, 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 महाराज, बरस्यो तो बरस्यो, और तू गरज्यो और मैं मरियो। खैर, जमाया की तो खातर पाणी बहुत हो री चाहिए जिंदगी में, टाइम का मायने समय में। देखो, एक समय की थाने बात बताऊं तो मैं कि एक सेठ की दुकान थी बहुत बड़ी, जयमाने एक जमींदार को आदमी काम करबो करे तो, तो उन्हें काम करता करता कम से कम साल 2 साल हो जाए ना, जना वो आदमी ने पुराणो मान्यो जाए थे। तो बहुत अच्छो काम करे तो, और उइयां भी साहूकार छो हर चीज को, सेठ जी का माड़ा विश्वास करबा को ईमानदार आदमी छो। पण चलो, जो दुकानदारी को टाइम छो, दुकानदारी करे था, बढ़िया काम छो। पण सेठ जी को और वो नौकर को बहुत बढ़िया मन मिल गो। तो सेठ जी अपना टाबरा ने ब्यारा गया था, ऊंडी ने वा जमींदार भी अपना टाबरा ने ब्यारा गया था। तो सेठ जी के कह जाओ जमींदार का ने, सेठ ने, कज यार भाईला, कज हाँ जी सेठ जी, कज यार एक जरा बस समझाना चाह रहा यार, तेरे चर्चा है तो पण बोलियो, मैं तो यार एकलो कोन चालूं, तू चाल यार, मुझे तो शर्म आओ थे यार। मारे समधी समझणे तकाजो करे थे कि मिलबा कोन आओ सेठ जी। समधी मिलबा कोन आवे। ला यार समझाने चाला कि नंबर भी मेट्यावा। तो देखो पहले कितनो शौक छो समझा को, बहुत तगड़ो शौक छो। तो वा जमींदार को त्यार हुआ एक नार, और वा सेठ, और वा जमींदार को नौकर समझाने पहुंच जाए थी कह के सेठ जी का। तो देखो उस समय ने देखो, पहले तो समय कौन सी थी? वा तो जेठ बैसाख को दिन, जैसी दिन का मायने सेठ जी चले गो समझाने, समझाने गयो जरा देख कर समधी बहुत राजी होगो, समझानी भी बहुत राजी होगी, ओहो, मेरो समधी आगो, मेरो समधी, मेरो समधी। तो साहब देखो, मकाना का आगे पेड़ पौधा लाग रिया था, खाट बिछा दीनी, दरी बिछा दीनी। अरे उंडी ने साहब ठंडा आवे छे, पेप्सी आ री छे, do आ री छे, नतना सौदा हो रिया उंडे। पानी का छिड़काव हो रिया छे। घंटा आधा घंटा बाद में चाय बना रहा जाए छे। चाय के साथ में नाश्ता आ जाए छे, तो जमींदार को के सोच्यो मन में कि यार समझाना तो खैर मैं भी चापो करे तो, पण यार आज जो सेवा सेठ जी की होई री ना, मैं वाकी वा सेवा कराऊं, जहाँ बात बना यार, मैं भी समझाना। पण वा तो खाली एक निगाह दे रही तो के के सेवा करवाओ तो सेठ जी। और साहब शाम ने समझण राजी हो री, अक मेरो समधी आए तो मैं तो चावल घालूंगी। चावल रंध रिया थी, आड़ोस पाड़ोस में बुलावा लागा, सग्या गामण गई रिया थी, उन्हें चावल की जीमबा की परोसगारी वही री थी। बड़ी खुशी से सीटना मिल रिया थी, समधी ने गीत गाली मिल री थी, गीत गा री थी, नाच री कूद री थी। बहुत बढ़िया सेवा पानी, बहुत तरीका से रोटी खाई। खा कनार बाहर न साहब खाट बिछा दिया, तकिया लगा दिया, चादरा गेर दिया, पानी का छिड़काव कर दिया और साहब ठाट बाट से वे रही। सोगा, सोगा जना साहब सवेरे उठ कनार जंगल पानी हुई आया और साहब नाश्ता का मायने चाय नाश्ता मिल गया, निका पेट भर नाश्तो कर लिया और अपने उस सेठानी से मिल मिला के ना समझण से बोले, साहब, अब माने छुट्टी दो, अब मैं चाला मारो कारोबार संभाला। तो साहब बढ़िया तरीका से समधी ने विदा करियो और समधी ने कर विदार वह सेठ जी और वह जमींदार को अपने उड़ा से आ जाए। तो देखो, समय ने ज्यादा देर कोन लागे, पण आदमी में दिमाग होणो चाहे, अक वा समय कैसी थी, या समय कैसी है। अतरो ध्यान कोनी लगायो वा जमींदार को। कुदरत भगवान की चल्या गा जणा जमींदार को के सोच्यो मन में कि यार रिकॉर्ड ही तोड़ दिया, कि मैं सेठ जी का समझाने गयो, खातर एक ही नंबर करया भाई, बहुत तगड़ी खातर कराई। यदि मैं कोई समझाने मुने बुलाऊंगा और मैं जाऊंगो, तो अब मैं तो वाकी वा ई सेवा करूंगा। तो साहब कुदरती महीना 2 महीना को, 3 महीना को दे बोलाओ, और अब साहब वो जमींदार के समझण को ब्यूरो आगो, समधी जी ने बहुत दिनों का मिलबा ने समधी मिलबा कोनी आवे। क्यों कि आज की समय तो थाने या बताऊं कि आज की समय में तो बस के तो बेटी जाणे के जवाई जाणे, समधी समझणा तो भूल ही गया कि समधी समझण भी छे म्हारे ना, बेटी जवाई चल्या जाए जणे म्हारा सब किमी आगा। पण भाई पहली की समय में समधी और समझण को बहुत चाव रहबो करे। अब साहब जमींदार को मापोस का महीना में तैयार हुआ सासरे चले गए। पण उन्हें मूर्ख ने या मालूम कोनी छो कि यार आपां सेठ जी की सास समझाने गया था कि वा तो सालो जेठ वैशाख को दिन छो और या बोले मापोस को महीनो छे। समझबा को तो बेर में आदमी को। चल्या गा जणा साहब बड़े देख किनार, ओहो, बोल्यो, समधी आगो रे, म्हारो समधी आगो रे, म्हारो समधी आगो रे। सो साहब, गरीब तो वे आगला चार, गरीब खुद छो, गरीबां ने तो गरीब की सी अवस्था मिले। सो साहब कच्ची पौड़ी सी, पौड़ी का मायने खाट घाल दी के जा जाओ साहब, बैठे बैठ जाओ साहब, चौधरी साहब, समधी जी बैठ जाओ। समधी का तो वा सेठ जी वालो पड़ रियो छो। कहते ना जेठ मने घालो खाट। बोले जी तो, बोले जी बाहर ने खाट घालो और थोड़ो सो छिड़काव कर दो पाणी को, मैं तो अईं बैठूंगो। समधी समझण बोली, अजी समधी जी जे बावळा हो रिया तो के धुंध पड़ री, ओस पड़ री, ठंड पड़ री, थे बाहर निकळ्या घालो का खाट? अजी ना, बोले मैं तो अईं बैठूंगो। तो साहब ठा कनारो खाट ने बाहर नीमा का पेड़ के तले घाल दी और उंडे साहब बैठ गए। अतरा में साहब वा समझण का बेटा की बहू छी वा चाय बणा ले आई। मौसा जी का धोक दूं तो धोक देने जणा वा समझण बोली जी चाय ले लो। बोल्यो छोरा की बहू चाय ले आई है। बोल्यो चाय ने वापिस ले जाओ, चाय कोनी पीऊं मैं। अजी बोल्यो के पियोगा? बोल्यो ठंडा ही लाओ। समझण देखी मन में का अच्छा काम करया, आई जाडा का मायने ठंडी। तो साहब मटकी में दो चार गिलास ले, नींबू निचोड़ और करे उलट पुलट और साहब उन्हें वा ठंडाई पा दी। गिलास दो गिलास ठंडाई का पी लिया, जरा वा चाय गई बण रे। आधा पौण घंटा बाद में चाय गई, जरा वो चाय ने पी लियो। शाम ने साहब वो चावल रांध दी, क्यों कि समधी को चाव तो समधी को ही रहे ना। घणा दिना में समधी गयो, समझण साहब चावल चढ़ा दी रे, चावल रंधगा। आड़ोस पाड़ोस में गीताड़ा ने बुलाव दिया कि म्हारा समधी आए साहब तो सीटणा दीजो बढ़िया बढ़िया। तो साहब उंडे तो सीटणा लाग रिया और उंडे ने वा समधी चावल जीम रियो। चावल चुवल जीम लिया, चलू कर लिया, बढ़िया नाच गाना हो रिया छे। समझण समधी आगे नाच रियो छे, कदे समझण नाचे छे, बहुत जोर का खेल तमाशा करया। पाछे साहब जा कनार वो समधी पोळे में बिछा दियो, कदे मैं तो पोळे में कोनी सोऊं, मैं तो नीम के तले सोऊंगो। अरे समधी तू बावळो हो रियो छे, साला ठंड पड़े छे बाहर ने, थे भीतर ने सो, बाहर ने मत सो। बोल्यो जी मैं तो बाहर ने सोऊंगो। तो साहब उन्हें बाहर ने सुआ दियो समधी ने। चादरो ले लियो, तकियो ले लियो, दरी बिछा दी खाट माळे और साहब उंडे सो गो। किमी तो देखो दोस्तों, ठंडो पाणी पियोड़ो छो, किमी चावल खागो। और रात का बज गया 10, सात एक तो पगां ने पसार पड़्यो रियो समधी, और वह धीरे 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 अपना आप ही सुकड़ गया पग। समधी का दांतरिया बोलबा लगा। जणा वां के किते महीना 2 महीना पहले कोई घर चुक्या था, तो घर के आगे एक खाडो खोद राखो थो, ऊंडो सारो गोल गोल खाडो क्यां को छो, के उमें गारो बनाया था, वां घर चुक्या था। तो वा 5-10 फुट ऊंडो खाडो छो गोल। समधी ने रात ने 10-एक बजे लागी पेशाब की आदत, तो वा समधी बोल बालो उठ और साहब वा खाडा कानी जाए तो पेशाब करबा। बारने कोई लाइट को जुगाड़ छो को, अंधेरा को काम छो। समधी बेगो बेगो जा और खाडा में धैम दे पड़ो। अब पड़्या पीछे सड़ा जे रोळा करियो तो अपनी बेइज्जती हो जाएगी। तो बोल बालो ही एक ढिया के सारा बैठगो और बोल बालो बैठ्यो रियो। क्यों जाडा की टाइम थी, बोल बालो सुकड़गो। हुंडी ने हूँ समधी की समधन जो थी, वा रोजीना 10, 10:30 बजे उठबो करे थी, पेशाब की कर बाटे। तो उनको जो ठियो थो रोजीना को, तो वा तो सीधी घर में निकले और जार ऊ खाडा में बैठ पेशाब करे। तो बेगी सी वा समधन बाहर निकले, खाडा में बैठ पेशाब करी, जणा तळा ने बैठो तो समधी। दोस्तों, देखो समधन समधी में के बना रही थी। पेशाब करी ठीक आराम से कर पेशाब, जब वा खड़ी होबा लागी, तो समधन ने वा पाद बस को कोनी रियो, अट्टा जैसी पाद दी। जणा समधी धूज रियो तो जाडा में, जणा वा समधी खै रियो तो तळा ने पड़्यो पड़्यो। तुतलार बोल रियो जाडा में, साफ कोनो उगड़ी वा बोल रियो तो वा। अरे, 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 महाराज, बरस्यो तो बरस्यो। अरे, तू गरजो तो बरस्यो, अरे बरस्यो तो बरस्यो, और तू गरजो और मैं मरियो। जणा वा समधन नीचा ने निगाह घुमार देखी, हजी बोल्यो, कुण छे? बोल्यो, मैं छूं। सो समधन वो पगां घर का मायने भागर घुसी। और जार साहब वो समधी ने जगाई, बोल्यो, खड़ो होए। बोल्यो, के बात? बोल्यो, मने यां लागे छे अक समधी खाडा में धर्यो छे। तो ऊ टाइम का मायने लालटेन ल्याया, दीवा ल्याया, बैटरी ल्याया, देखे तो के देखे, समधी की तो हालत ही खराब हो री। समधी ने बाहर ने काढ़ी छे, समधी ने ठंडा पाणी से ओजी नुहावे छे, और फिर वो पोळी में ले जाके नार और उन्हें रिजाया का फोल में लगावे छे। जणा साहब सुबेरे ही 8 बजे उन्हें चेत हुयो, जणा बोल्या करे, बोल्यो, साला समधी, मने या तो बता, या तू के ड्रामा कर रियो छे? जणा कहबो करे छे कि अपनी बीती तो खैनी ही चाहे। कहते जी मैं सेठ जी के जगह नौकरी करूँ छूं ना, मैं उस सेठ जी के साथ चले गो छूं, पण मेरे तो दिमाग में वा बात रहेगी, अगर जो सेठ जी खुद का समझाना में जो सेवा करवाई ना, मैं वा ही सेवा थारे कने करवाई थी। अरे तो बोल्यो साला समधी, वा महीनो तो जेठ बैसाख को और या महीनो छे माघ पौष को। के साहब, मने तो या तो मालूम कोनी, जेठ बैसाख तो के होवे छे, माघ पौष के होवे छे। तो देखो दोस्तों, भूल चूक तो खैर खूब हो जाए छे, पण वो समधी का मार ऐसी बनी उठे, समधन ऐसी बनाई, ऐसी बनाई, तो समधन तो देखो जी जितने बोली कोना रे, मारे वा समधी तेरा क्या कहना रा समधी।